अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज का जो हमारा सबक होगा इंशाअल्लाह वो सूरह यासीन आयत नंबर 27 से होगा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बिमा बिमा गफ़रली गफ़रली रब्बी रब्बी। बिमा गफ़रली रब्बी वजअलनी वजअलनी मिनल मुकरमीन वजअलनी मिनल मुकरमीन। बिमा गफ़रली रब्बी वजअलनी मिनल मुकरमीन। वमा अंज़लना वमा अंज़लना अला क़ौमिही अला क़ौमिही मिन बअदिही मिन बअदिही अला क़ौमिही मिन बअदिही मिन जुंदिम मिन जुंदिम मिन बअदिही मिन जुंदिम मिनस समाई मिन जुंदिम मिनस समाई वमा कुन्ना मुंज़िलीन मुंज़िलीन। वमा अंज़लना अला क़ौमिही मिन बअदिही मिन जुंदिम मिनस समाई वमा कुन्ना मुंज़िलीन। इन कानत इल्ला इन कानत इल्ला صيحة واحدة إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم خامدون فإذا هم خامدون. إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم خامدون. يا حسرة على العباد يا حسرة على العباد ما يأتيهم من رسول إلا كانوا به يستهزئون. يا حسرة على العباد ما يأتيهم من
رسول إلا كانوا به يستهزئون